बोलिए गोमती सुत महाराज की। हाल तांई भाईड़ा आनंद कोनी आई। अरे ओ तो साउंड एक है। थे 50 जणा बैठो, जेरो अबीड़ को उपड़े। एक माइक थांगे लमक। हरिओ हे। जिंदगी जब तक रहेगी, जिंदगी जब तक रहेगी तो फुर्सत न होगी काम से। अरे कुछ समय ऐसा निकालो, प्रेम कर लो राम से। अरे न कती तेरे नांव री, अरे मोड़ी पड़ी पिछाण। कई दिन गिया बाळपणे तो कई दिन गिया अनजान, अनजान। अरे चरण वाळो कुण जाणतो, चरण वाळो रे कुण जाणतो। अरे छोटो सो एक गांव। अरे मेरे भाई नखतेश्वरी, अरे चार खूंट में नाम। तो एक भजन बना रो। आपने हुणाऊं, थोड़ी थोड़ी जेड़ में हिम्मत राख्या हो। अरे नखत बना ने दावे जारा, अरे दुख मिट जावे रे, बालूड़े ने, बालूड़े ने गावे। अरे दुख मिट जावे रे। अरे कळजुग में अवतारी रे धणी हो रे। अरे बालूड़े ने, बालूड़े ने गावे। जमना की। बोलिए भूत सिद्ध महाराज की, बोलिए धूणे के श्याम की। अब की तो ठा पड़ना लाग्यो है। मां एक ही बस जावती जो बा डोकरी काई है, चारां कानी चढ़ निकरी, आगे सीट मिली कोनी। सीट मिली कोनी का ड्राइवर वाली सीट खाली पड़ी। का डोकरी उण मां जार बैठ गई। अबे ड्राइवर साहब आया, आर कियो, माताराम, अठे उठो, हूँ बेसूं। के बेटा, तू लारे ही बैठ जा कने, मने बुढ़िया ने क्यों उठाणे? के माताराम, बस रवाने करूं और हूँ अठे बैठ चलाऊं। के हूँ बूढ़ी हूँ, मने मती उठाण बेटा, तू आ जा, लारले बणू चला ले। और थोड़ी थोड़ी झेर मां हिम्मत राखो है। तो देखो, एक माताजी रो भजन है, नखत बंदा री कुंडली मां रो। झेर मां हिम्मत राख्यो। हरे जे जे मैया जोगणी, हरे जे जे आद शक्ति। हे शरण आया री लाज रखो रे, हरिद्वार कराए भगती। हरे शरण आया री मैया लजिया राखजे। हरे शरण आया री मैया लजिया राखजो। हरे राखो नी छतर वाली छैया। हरे राखो नी छतर वाली छैया। ए जे मां जोगणी ओ। जय हो। जोगाई। अरे शरणे ओ माँ शरणे, अरे शरणे आया री माँ लाज राखजे। अरे राखो नी छतर वाली छैया, राखो नी छतर वाली छैया। हे जे जे माँ, हे जोगणी। अरे दोय कर जोड़ राजा मन गुण गावे। दोय कर जोड़ राजा मन गुण गावे, थारे चरणा में शीश निवाऊं, थारे चरणा में शीश निवाऊं। ए जोड़ियो रे भाजो यमला, ए नाशो रे नाशो यमला। हे जे जे माँ, हे जोगणी ओ। हे शरण आया री लाज राखजो। शरण आया री माँ लाज राखजे। राखो छतर वाली छैया। हे राखो नी छतर वाली छैया। हे जे जे माँ, हे जोगणी ओ। बोलिए दुर्गा भवानी मात की, बोलिए श्री नखत बना की, बोलिए धूणे के श्याम की। क्यों आ तो आवादी सगत है, इरी लीला अपार है। ओ बिना टायर रथ है, पलटो खाया पछे राम जी बचावे। क्यों? एक दृष्टांत है, जिसका नाम औरत बहन बण परी और भाई रे राखी बांधण वाली जिसका नाम औरत, और पत्नी बण के पति री सेवा करण वाली जिसका नाम औरत, और बगत आया कालका बण खपर भर पीवण वाली जिसका नाम औरत। ओ बिना टायर रथ पलटो खाया पछे राम जी बचावे। और इरो नाम कोई केवे नहीं कि इरो काई है, स्त्री है। अरे ये स्त्री नहीं, इसका नाम स्त्री है। तो गर्म हो जा बाद में बीट भी बुला सके, आ जगदम्बा है। बोलिए दुर्गा भवानी मात की।